प्रोग्राम ॿियो टाइम सां गॾु गुलाम सिंह ख्वाजा असां मौजूदु आहियूं ठटे ज़िले जे साहिली पट्टी वारे इलाइक़े केटी बदर में। हीउ उहो इलाइक़ो आहे जंहिंमें मादी में तिमर जा केतिरा ॿेला हूंदा हुआ ऐं इहे ॿेला कुदरती आफ़तुनि खे मुंहुं ॾियण लाइ पिणु कमु ईंदा हुआ। पर हिन वक़्तु दरिया सिंध में मिठे पाणी जी उणाट जे करे ॿेलनि जे में वाक़ई घटिताई आई आहे। असां ॾिसंदासीं त ठटे ज़िले ऐं तोड़े वधीन वारे साहिली पट्टी वारे इलाइक़े में तिमरनि जे ॿेलनि में कहिड़े क़िस्म जी घटिताई आहे। साईं तव्हां ॿुधायो त जेके तिमर जा ॿेला हुआ उहे मादी में केतिरी एरिया ते हुआ, हिन वक़्तु उनजी घटिताई जे कहिड़ा सबब आहिनि? महिरबानी गुलाम सिंह। असांजे हिन सिंध जे कोस्टल बेल्ट में जीअं त जेका 4 ज़्यादातर स्पीशीज़ हूंदियूं हुयूं तिमरनि जूं, तंहिंमां हाणे असां वटि बसि हाणे ईअं सम्झो त हिकिड़ी बती आहे। ॿी ते माशाल्लाह हींअर जेको कमु थियो आहे रज़फ़ोरा ते, उहा उमेदु आहे त कुझु सालनि में उहो ॾिसण में ईंदो असांखे। पर हाणे असां ईअं चई सघूं था त असां वटि सिर्फ़ु 2 स्पीशीज़ आहिनि जेके हुन में हिते मौजूदु आहिनि। तिमरनि जा जेका घाटा ऐं घणा जेका ॿेला हूंदा हुआ, जेका हिकिड़े हिन कोस्टल बेल्ट जी सूंहं हूंदा, उन्हनि में काफ़ी क़दुरु गुज़िरियल सालनि खां घटिताई आई हुई। पर हाणे जीअं जीअं हुकूमत खे ऐं असांजे सुञाणंदड़नि खे ऐं इदारनि खे जीअं हिन ॻाल्हि जो अहसासु थियो, उनखां बाद में गुज़िरियल 5-6 सालनि में जेको कमु थी रहियो आहे उहो कुझु साराजोगो आहे ऐं उमेदु आहे त कुझु 10-15 सालनि खां पोइ उहो असांखे ॾिसण में ईंदो ऐं इहे ॿेला जेको आहे सो असांजे लाइ बहितरीनु नज़र साबित थींदा। पर उन सां गॾोगॾु हिकिड़ी चीज़ आउं ज़रूरु हिते चवंदुसि त मालिकी जेसिताईं इन्हनि चीज़नि जी न थींदी तेसिताईं इहे जेतिरी बि इन्वेस्टमेंट इदारनि कई आहे, सिंध गवर्नमेंट कई आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट कई आहे, इहा सॼी ज़ाया थी वेंदी जेसिताईं इन्हनि जी मालिकी न कई वई आहे। मालिकी इहा तॾहिं मुमकिन थी सघे थी जॾहिं इहे सभु कम्यूनिटी जेका उते रहे थी, उहे माण्हू इदारनि जा जेका उते उन्हनि जी सार संभाल लाइ वेठा आहिनि, उहे हिकु थी कमु कनि। पर जेकॾहिं उहे पैरल थी करे कमु कंदा त इहे वरी बि उहा ई हालति थी वेंदी जेका असांजी 5 सालनि खां 10 साल पहिरीं जेको आहे असांजे तिमरनि जी कटाई जो सिलसिलो हलियो पिए ऐं तमामु घणी तेज़ी सां। पर अल्हम्दुलिल्लाह हिन बेल्ट ते सुठो कमु थिए पियो। ज़्यादातर खारो छाण ऐं केटी बंदर ते, जाती ऐं शाहबंदर में बि कमु थियो आहे। पर अञा ज़रूरत तमामु घणी आहे, छाकाणि त हीअ एतिरा पट आहिनि जो उन्हनि जो ईअं सम्झो त असां जेकॾहिं 100 मां ईअं सम्झो त 40% असां फुल करे सघिया आहियूं। 60% असांजो अञा आहे जंहिं ते असांखे अञा प्लांटेशन करण जी ज़रूरत आहे। तिमर जे वणनि जी जेका आहे त माहौलियात जा कहिड़े क़िस्म जी इफ़ादत आहे? तिमर जे ईअं सम्झो त माहौलियात ते, पर असांजे हिन जे कोस्टल बेल्ट जे पूरी मुआशत ते वॾो असरु आहे। हिन जी मौजूदगी में असांजे माण्हुनि जो रोज़गारु आहे। हिते माण्हू जेका बि रहनि था उन्हनि जो सॼो ज़िंदगी जो गुज़र जो सफ़र जेको आहे सो उन मच्छी ते आहे, मच्छी जी जीवत ते आहे, समुंड जी। ऐं इहो तिमर आहे त उन जीवत जी बका आहे, उहा बचे थी ऐं माण्हू हुते मच्छियूं मारीनि था ऐं पंहिंजो ज़िंदगी गुज़ारीनि था। जेकॾहिं इहे न आहिनि त पोइ समुंड तमामु माशाल्लाह वॾो आहे, पोइ उन्हनि में हिननि खे उहा चीज़ नथी मिले ऐं बेरोज़गारी ऐं बदहाली जो नज़ारो हिननि खे ॾिसणो पए पियो। जीअं त असांजे हिन पट्टी में हींअर जेका सूरत हाल आहे बिल्कुलु इहा ई आहे त मच्छी जो कमु, मच्छी न घटिताई घणी थी वई आहे। उनजी वजह इहा आहे त असां वटि तिमरनि जी ॿेलनि जी घटिताई थी वई आहे। इन जे करे हाणे जेका पोखाई थी आहे उहा असांखे जेको रिज़ल्ट ॾींदी उनजे लाइ असांखे अञा इंतज़ारु करिणो पवंदो। कहिड़ो सबबु आहे जो तिमर जे वणनि में घटिताई आई आहे? इन में 2-3 चीज़ूं अचनि थियूं। हिकिड़ो त असांजे माण्हुनि उन खे सम्झियो कोन ऐं उनजी बेजा कटाई कई वई आहे, तमामु घणी कटाई कई वई आहे। ॿियो उनखां अलावा सिट्रस रिवर में जेको असांखे मिनिमम वाटर जी जेका रिक्वायरमेंट आहे डेल्टा ते, उहा असांखे केतिरनि सालनि खां असांखे नाहे मिली। इन जे करे इहो मिठो पाणी न अचण जे करे बि हिन तिमरनि में बीमारी पैदा थिए थी, हिकिड़ो जीवत पैदा थिए थो जेको मुसलसल खारे पाणी हुअण जे करे पैदा थिए थो ऐं उहो तिमरनि जे पाड़ुनि में वञी करे वण खे खाए थो। ऐं इहो अॻियां कुझु वक़्त खां पोइ ईअं थो थिए, वणु तमामु वॾो बीठो हूंदो पर थोरी बि लहर अचे थी, उहो वणु सॼो किरी पए थो, ढही थी थो वञे। इन जे करे असां वटि नुक़सानु घणो मिठे पाणी न अचण जे करे बि थियो आहे। अच्छा, इहो आमतौर ते इहो चयो वेंदो आहे त तिमर जे वण खे कम्यूनिटी जेके आहिनि ओन कोन थियूं कनि ऐं सार संभाल न रहण जे करे उठ वग़ैरह बि उनखे
माल जो चारो करे खाईंदो तव्हांजे ख़्याल में छा इहो सबबु आहे इन घटिताई जो? हाँ बिल्कुलु माल जो चारो करे खाईंदा असल में छा आहे जो मालिकी जो हिते वॾो ख़दशो आहे मतिलबु हिकिड़ो हूंदो आहे त माण्हू जेका बि प्लांटेशन हिते थियल आहे कुदरती आहे या माण्हुनि जी कयल आहे त उन्हनि जी मालिकी सिर्फ़ु ईअं था सम्झनि त भई हीअ हाणे अलाह जा आहिनि कुदरती पोखिया आहिनि उन्हनि जी मर्ज़ी आहे केरु वञी खाए केरु वञी कटे उन्हनि खे केरु चवण वारो कोन्हे पर ईअं कोन हूंदो आहे उन्हनि माण्हुनि खे थोरी ज़रूरत आहे सम्झाइण जी त भई उहे ॿेला उहे एरिया जिन में घणी तमामु प्लांटेशन आहे त उते भले तव्हां चारण जे लाइ उठ छॾियो मेंहूं छॾियो ऐं जिते घटि आहे या नंढी आहे त उते माण्हुनि खे चारो न छॾणु खपे इहा वजह सही आहे तव्हांजी ॻाल्हि त इन घणी ग्रेज़िंग जे करे बि जेको आहे सो उन में नुक़सानु थियो आहे। तव्हांजे ख़्याल में त कहिड़े क़िस्म जा उपाउ वठजनि जंहिंसां तिमर जी जेका पैदावार वधाए सघिजे थी? इन जो हिकिड़ो ई हल आहे त जेसि ताईं इदारा ऐं कम्यूनिटी जेका हितां जा माण्हू जेका तुमरनि सां गॾु गॾु रहिया पिया आहिनि उन्हनि खे हिकिड़े नेटवर्क में या ईअं चऊंसि त हिकिड़ी वेवलेंथ जेसि ताईं न आणींदासीं जेसि ताईं हिक ॿिए जो हम ख़्यालु न बनाईंदासीं तेसि ताईं इहो कमु मुश्किल आहे पर नामुमकिन ॾिसण में थो अचे त इहा सार संभाल जेका तुमर जी आहे इहा वधी सघंदी। हिन इलाइक़े जो मादी ॾाढो शानदारु रहियो आहे तव्हांजे ख़्याल में त हिते कहिड़े क़िस्म जा जेके फितरी ॿूटा हूंदा हुआ? हिते छो त जेका तव्हां जंहिं वक़्त जी ॻाल्हि करियो पिया त उन में वाक़ई ही जॾहिं शानदार एरिया हूंदा हुआ त उन शानदार जी इहा बि हिस्ट्री असांखे ॿुधाए थी त हिन टेली केटी बंदर जी जेको आहे सो यूनियन काउंसिल कराची जी जेको आहे सो टाउन कमेटी खे लोन ॾिनो हुओ तॾहिं एॾी रिच जेको आहे सो इहा हूंदी हुई त उनजो मेन वजह इहा हूंदी हुई त हिते जेको मिठो पाणी असांजे हिन डेल्टा खे मिलंदो हो उहो बिल्कुलु जेको हुन जी रिक्वायरमेंट आहे उन जेतिरो मिलंदो हो पाणी असां वटि तमामु घणो ईंदो हो त हिते ज़रख़ेसी तमामु सुठी थींदी हुई ॿेला तमामु घाटा हूंदा हुआ माण्हू तमामु ख़ुशहालु हूंदा हुआ ऐं हितां जा जेकियूं बि तुमरनि जूं 5 स्पीशीज़ रेगुलर असांखे मिलंदियूं हुयूं ऐं माण्हू मच्छी जो कारोबार में ख़ुशहालु हूंदा हुआ मच्छी हितां एक्सपोर्ट थींदी हुई ऐं हाणे जीअं जीअं जेको आहे सो टेक्नोलॉजी वास थी आहे त नंढी मच्छी जो जीअं घणी जेको आहे सो जेको कैच वठणु थियो आहे जुवेनाइल जो त उन जे करे बि मच्छी जो ॿिज जी घटिताई थी आहे माण्हुनि खे वॾी मच्छी नथी मिले कैच नथो मिले समुंड में वञनि था ॾींहंनि जा ॾींहं खोटी थी अचनि था पर उन्हनि खे उहो जेको ख़र्च करे वञनि था उन जा पैसा मस्तु मिलनि था मथां वरी जेको मिडल मैन जेका विचा माण्हू वापारी हूंदा आहिनि उन्हनि जा कर्ज़ पोइ उन्हनि खे ॾींदे ॾींदे हुननि ग़रीबनि जो जेको आहे सो हाल ख़राबु थींदो पियो वञे ऐं इहो सिलसिलो आहे गवर्नमेंट ऐं इदारनि खे हिन ॻाल्हि ते सोचणु खपे त हिननि माण्हुनि जी कंहिं कंहिं तरीक़े सां मालिकी कजे त जीअं त हे वरी बि उन वेवलेन ते अची वञनि। तिमर जे ॿेलनि जे वणनि जी जेका तबाही आहे उनजा केतिरा ई सबबु आहिनि असां हिते मौजूदु आहियूं केटी बंदर जे हिकु मक़ामी ॻोठ में ऐं असां सां गॾु आहे चाचो सदीक रोंजो छा तव्हां ॿुधायो त जेके तिमर जा ॿूटा आहिनि उन जी तबाही जा कहिड़ा सबबु आहिनि? तबाही मेन तबाही जेका आहे सा हींअर रोकी वई आहे जीअं फॉरेस्ट डिपार्टमेंट जेको आहे उन इहा रोकाई आहे वॾे ज़ोर सां त जीअं उछियूं हूंदियूं हुयूं नंढा नंढा ॿूटा हूंदा हुआ उन्हनि खे कुझु खाईंदियूं बि हुयूं ऐं उन्हनि खां जेको सो चुपियो ख़तमु करे छॾींदियूं हुयूं ऐं हुनजी मालिकी कोन हूंदी हुई उन्हनि में पोइ गवर्नमेंट जी पॉलिसी हुई ॿेड़े खाते वारनि जी उन्हनि जी इदारे वारनि जी सपोर्ट हुई त हुननि जेको सो इन शइ खे रोकियो आहे हिन वक़्तु वॾे ज़ोर सां रोकियो आहे त हुननि जी जेका सा पैदावारी जेका सा वधी थी वई जान थी वई तुमरकारी में ऐं उन में वधीक जेको सो इज़ाफ़ो थियो आहे। तव्हां पंहिंजी सांभर में मतिलबु काफ़ी अर्सो पहिरीं हिते जेके वॾा जंगल हुआ उहे ॾिठा हूंदा उनजी छा तइदाद हुई छा सूरत हाल तॾहिं? साईं हिते लही हूंदी हुई लहियूं तमामु जंहिंखे हिकिड़ो नसल हूंदो हो लहीअ जो ऐं ॿिॿर हूंदो हो ऐं इहे ॿिॿरनि जा बाक़ाइदे ॿेला हूंदा हुआ ऐं लहीअनि जा ॿेला हूंदा हुआ तंहिंखां पोइ ई मिठे पाणी जॾहिं रोकियो त उनजो नसल जेको सो ॾींहं ॾींहुं घटंदो वञे ऐं ॼारियूं हूंदियूं हुयूं किरड़ हूंदा हुआ इहे सभु जेके से नसल हूंदा हिननि जा वणनि जा तंहिंखां पोइ हाणे जेको हिन वक़्तु रहियो आहे सो सिर्फ़ु तुमर रहियो आहे हिते हाणे उहो तुमर जेको आहे त माण्हुनि में जी उहा ॼाण असां में कोन हुई त भई हिन जो बचा कीअं कजे उनजी हाणे असांखे अहसासु थियो आहे त भई हीअ जेका शइ आहे असांजी कमाती चीज़ आहे
ऐं उन्हनि जो अहसासु न हूंदो। हिन वक़्तु जेको आहे सो असांखे 400 रुपया मण जेको काठियूं आहिनि देवीअ जूं से मिलनि पियूं, पर उहो असांजे माना ना तवजो ॾियण सां जेकॾहिं असां उन्हनि ते तवजो ॾियूं, तवजे जो मक़सदु इहो आहे त उन्हनि जी कटाई न करियूं, उन्हनि जी मालिकी करियूं। ऐं मालिकी जे करियूं असां हिन तुमरकारीअ खे अहम सम्झूं त भई हाणे बाक़ी जेको आहे सो असां वटि रहियो आहे त वण रहियो आहे त तुमर रहियो आहे, उनजी जेकॾहिं असां मालिकी न कईसीं त पोइ असां जेके से इहे त 400 रुपया मणनि, पर आउं सम्झां थो 1000 रुपया मण कोई थींदो। ऐं इहो ॿुधायो त तुमर जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि मक़ामी सतह ते? साईं, तुमर में खोड़ सारा फ़ाइदा आहिनि। तूफ़ान खे रोके थो ऐं मच्छीअ जो नस्ल जेको आहे सो उन में बचा वठे थो। ॿाहिरियां जेके पखी आहिनि से उन्हनि में आखेड़ा ठाहींदा, बेदा ॾींदा, मुल्क जी रौनक आहे। ऐं ॿी ॻाल्हि त हिन में काठी जेका असां फ़ाइदे वारी आहे। हिन में अॻे असुलु ज़माने में त हिन जूं ॿेड़ियूं जेके उन्हनि में जा लेह जेके असीं चवंदा हुनखे, सिंधीअ में हिकिड़ो लफ़्ज़ु आहे असांजो, त उन जा लेह जेके हूंदा हुआ से बि तुमर जा लेह घड़े हणंदा हुआ। उहे असांखे हिन वक़्तु हज़ारनि जे तादाद में लेह महांगो पए थो, पर हीअ असांखे मुफ़्त मिलंदो। ऐं हिन जा त खोड़ सारा फ़ाइदा आहिनि। मालनि जो चरियो आहे, चारो मालनि जो आहे। ऐं काठियूं जेके सुकी वञनि थियूं उहे ॿारण में कमु तमामु सुठियूं अचनि थियूं। ऐं खोड़ सारा फ़ाइदा आहिनि। तूफ़ान खे रोके थो, पाणीअ खे रोके थो। समुंड जेको चढ़ंदो अचे बाक़ाइदे असां जेके ॿाहिरि सड़न ते वेंदा हुआसीं त उते जॾहिं असां वेझा किनारे खे ईंदा हुआसीं त ॾिसंदा हुआसीं त भई झंग कहिड़ो आहे। कांहिर जो झंग हूंदो हो, निशानगी हूंदी, गुके जो झंग हूंदो, सनड़ीअ जो झंग हूंदो। इहे बाक़ाइदे उन निशाननि ते भई कहिड़ो झंग आहे, भई फलाणो झंग आहे। उन झंग जे ज़रिए उन नार ते ईंदा हुआसीं। ऐं हिन वक़्तु जेके से उहे कांहिर वारा झंग से बि कटिजी विया पाणीअ जे न हुअण जे करे, उहो बि कटिजी विया। हीअ गुके वारो झंग जो त नालो ई ख़तमु थी वियो। ऐं सनड़ीअ जो झंग आहे त अंदरि आहे, उहो अञा थोरो कुझु रहियो आहे। बाक़ी ॿियो जेको सो इन जा खोड़ सारा फ़ाइदा आहिनि। अच्छा, इहो जेके हिते इदारा कमु कनि पिया उन चवणु इहो आहे त माण्हुनि जा उठ तुमर खे खाई था वञनि, तव्हां छा था चओ? साईं, उठनि जो बि हक़ु आहे। उठ केॾांहुं वेंदा वीचारा, पर हुननि जी हिफ़ाज़त ज़रूरी आहे। हे जेको माल आहे असांजे पाकिस्तान जो माल आहे, असांजो पंहिंजो माल आहे। हिते जो मकानी माण्हू आहिनि उन्हनि जो आहे, उन्हनि जो हक़ु आहे, पर हुननि जी हिफ़ाज़त करणी आहे। जीअं त ॿूटा जेके उहो नुक़सानु कंदा, नुक़सान जे बजाए तुमर ते त उन्हनि जो गुज़ारो आहे, उठनि जो बि तुमर ते गुज़ारो आहे। उहे जेकॾहिं तुमर वॾा थी वञनि था त उहो मना ई कोन था कनि त भई आंखे ई कमु ईंदा। इदारा जेके आहिनि कमु कंदा उहे असांखे बाक़ाइदे ट्रेनिंग ॾींदा, सम्झाईंदा त भई हीअ जेके तुमरकारी आहे इहे जेकॾहिं बचाईंदा त अव्हांजी पंहिंजी चीज़ आहे। ऐं जेकॾहिं हिनखे नुक़सानु कंदा त नुक़सानु करे छॾींदा, पोइ मथे हथ रखी वेही रहंदा। त उनजे लाइ करे हुननि जेको सो असांखे हिन जो तजुर्बो ॾिनो त भई इहे जेके उठनि से रोकिया वञनि। उठ जेको आहे सो नंढा नंढा पौधा आहिनि न, उन्हनि खे चुपे छॾे थो। हाणे उन जे लाइ करे जेको सो हिते जा मकानी माण्हू रखूं आहे ऐं ॿेले खांते वारनि ऐं आयोसीन जो जेको इदारो आहे उन हिते जा मकानी माण्हू आहिनि, उन वीचारनि काफ़ी रोक कई आहे, उन्हनि खे सम्झायो आहे, रोक काफ़ी कुझु कयो आहे। ऐं ॿी ॻाल्हि त हिन में जेकॾहिं ॿूट हुजे, ऐं सिंध गवर्नमेंट खे गुज़ारिश कंदुसि त जेकॾहिं ॿूट हुजे त हिते बाक़ाइदे उन ते रौनिंग कराए, जीअं हो माण्हू उते पुॼी सघनि। उहे बाक़ाइदे उते ॾिसनि, जांच कनि त भई असांजो हिफ़ाज़ती माण्हू जेके आहिनि से हूअं दरिया में कीअं वञनि। पर जेकॾहिं ॿूट हुजे त उन ज़रिए जेको सो ॾिसी जांचे सघनि ऐं उन्हनि ते जेकॾहिं को नुक़सानु करे थो उन ते छापो हणी सघनि। ठटे ऐं सिंध जी समूरी साहिली पट्टी में तिमरनि जे जेका पोखी आहे उन जे हवाले खां इहो पिणु चयो वञे थो त कुदरती आफ़तनि खे मोह ॾियण लाइ तिमर जे जंगनि जो तमामु अहम किरदारु आहे। पर गुज़िरियल 10 सालनि में मिठे पाणी न अचण जे करे हिन इलाइक़े में तिमरनि जी जंगनि में वॾे पैमाने ते घटिताई आई आहे। असां गॾु हिते मक़ामी केटी बंदर जो सहाफ़ी आदम जानियारो। आदम, तव्हां ॿुधायो त कहिड़ा सबब आहिनि जो तिमर जे जंगलात में घटिताई आई आहे? तुमर वक़्तु ब वक़्तु हिते मुख़्तलिफ़ एन जी ओज़ ऐं गवर्नमेंट सिंध जा जेके आहिनि उहे
पोखींदा रहंदा आहिनि, हर साल लॻाईंदा रहंदा आहिनि। तमामु घणा अहिड़ा तुमर लॻा विया, पर उन्हनि जी सही नमूने सां उन्हनि पोइवारी न कई, जंहिंजे करे तुमर जेको आहे घटिजी विया। ॿियो जेको तुमर जंहिं पॉइंट ते पाण बीठा आहियूं, उन खां अंदरि जेकॾहिं थींदासीं 3-4 ॿेट आहिनि, हजामड़ो आहे, खोबर आहे, खारियूं क्रीक आहे, उते तुमर जा वण त लॻाया, पर उते तमामु वॾे पैमाने ते उतां जा लोकल माण्हू जेके आहिनि उहे उनखे कटाई कनि पिया। ऐं उते असां हाणे वियासीं, असां ॾिठो त उते माण्हू उठ खाए विया आहिनि, जेके अञा नर्सरियूं आहिनि, नंढा वण आहिनि, उन्हनि खे उठ खाइनि पिया। तमामु घणे बेदर्दे सां माण्हू उनखे कटे रहिया आहिनि, जंहिंजे करे बजाए तुमरनि जी वाध विझ जे करे उहे तुमर ॾींहों ॾींहुं घटिजी रहिया आहिनि। तव्हांजे ख़्याल में त तुमर जी घटिताई थी आहे गुज़िरियल 10-12 साल में, उन में कहिड़ा एलिमेंट्स आहिनि जंहिंजे करे इहो घटियो आहे? हिते त हिकिड़ो त माण्हू जेके अंदरि क्रिक्स में रहनि पिया, उनजो गुज़र सफ़र माहीगीरीअ ते आहे। उहे माण्हू माहीगीरी जो धंधो कनि था, पर उते जेके रहनि पिया त उहो उन्हनि खां असां इहे पुछा, उहे चवनि था त असांखे जेको काठियुनि जे कम लाइ जेको आहे सो तुमरनि जा उहो वण खपनि, कटाई करे उहे काठियूं जे हवाले सां उहो कुतब आणींदा आहिनि। ऐं ॿियो हुते जेको माण्हू हितां ख़ुश्की खां उठ खाए वेंदा आहिनि, जेके हुते काफ़ी इलाइक़े में जेके तुमर जा नंढा जेके वण आहिनि, जेके लॻाया विया आहिनि, गवर्नमेंट बि लॻाया आहिनि, मुख़्तलिफ़ कुझु NGOs वारनि बि लॻाया आहिनि, कुझु कुदरती बि थिया आहिनि, त उन्हनि खे उहो ख़तमु पिया कनि, जंहिंजे करे तुमरनि जी कंहिं हद ताईं तमामु घणी घटिताई थी आहे। आमतौर ते इहो ॿुधो वञे थो त इदारनि में जेका कोऑर्डिनेशन जी खोट आहे, उनजे करे बि तुमर कोन पिया बचा सघनि। तव्हांजे ख़्याल में कहिड़ा क़दम खया वञनि जंहिंमें तुमर बचा सघजनि? बिल्कुलु इहा ॻाल्हि तव्हां बिल्कुलु सही कई त कोऑर्डिनेट नथा कनि जेके कुझु NGOs तुमर जे करे लॻाइनि थियूं। या तव्हां ॿुधो हूंदो जेका 2-3 साल अॻु में गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान गिनीज़ बुक में नालो लिखण लाइ करे 4.5 लख हेक्टेयर ते तुमर लॻाया हुआ। उन्हनि खे बि जेकर गवर्नमेंट सही नमूने सां ॾिसे थिया आहिनि, सर्वाइवल थिया आहिनि, पर उहा कोन थिए जेका असांखे करणु खपंदी। ॿियो जेके NGOs कनि थियूं उहे करियो त अचनि थियूं, मुख़्तलिफ़ रिपोर्टूं साम्हूं अचनि थियूं, असां मुंहिंजी विज़िट करे ईंदा आहियूं, पर उन जी पोइवारी नथा कनि, उनखे वरी पोयां विज़िट कोन था कनि, जंहिंजे करे उहे ख़राबु थी वञनि ऐं ख़तमु थी विया आहिनि। साहिली पट्टी में तुमर जी तबाही जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं मक़ामी रहिवासी सां। हितां ॿुधायो त कहिड़ा सबब आहिनि जो तुमर जी तबाही थी आहे गुज़िरियल 10 सालनि में? पहिरियों सभु खां इहो वॾो सबबु इहो आहे, जेके बि उते जा मक़ामी माण्हू आहिनि, उन्हनि खे कंहिं क़िस्म जो को मोबिलाइज़ कोन पियो कयो वञे। उहे उन्हनि खे इन चीज़ जी को इल्मु कोन्हे त माना उन्हनि जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि, उहे असांजे कहिड़े कमु अचनि था, उन्हनि खे इन चीज़ जो इल्मु कोन ॾिनो वियो आहे। जेके बि हणाइनि था, ऐं मञा थो इलाही NGOs आहिनि जेके हुते कमु कनि पियूं, जीअं त WWF आहे, उहे सिर्फ़ु हणाए वञनि था, पर उते जा जेके मक़ामी माण्हू आहिनि उन्हनि खे कंहिं क़िस्म जो मोबिलाइज़ कोन कयो वेंदो आहे त हिननि जा कहिड़ा सबब आहिनि, हिननि जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि, ऐं असांजी ज़िंदगी में केतिरी अहमियत रखनि था। इन करे तुमर ॾाढो ज़रूरी आहे। ठठे ज़िले जी साहिली पट्टी में तुमर जी तबाही जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं मल्हा अता तहरीक जे अॻवान ॾाढा आदम सां। दादा तव्हां ॿुधायो त तुमर जी तबाही जा कहिड़ा सबब आहिनि? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साहिली पट्टी इंडस डेल्टा जंहिंमें कंहिं ज़माने में 250 हेक्टेयरनि खां मथे ॿेला हूंदा हुआ तुमर जा। इहे ॿेला तुमर जा जेके आहिनि से समुंड जा जेके तूफ़ान अचनि था, हिकु त उन्हनि जो बचाव कनि था, ॿियो त इन में जेके असांजो सानू आहे ऐं पलो आहे, मच्छी आहे, उहे उन जूं नर्सरियूं आहिनि। उते जेके हो आनी ॾियनि था ऐं उनजी ब्रीडिंग थिए थी, ऐं जंहिं करे असांजो अरबी समुंड मच्छीअ लिहाज़ खां तमामु ख़ुशहाल आहे। ऐं असांजो इंडस डेल्टा में तमामु घणी मच्छी जेका थींदी हुई, पर गुज़िरियल 15-20 सालनि खां वठी असांजे दरियाए सिंध में पाणी नथो छॾियो वञे ऐं पाणी जी खोट रही आहे। उन पाणी खोट जे करे इहे तुमर जा ॿेला जिन खे पाणी मिठो पाणी मिलंदो हो सो न मिलियो। ऐं उन खां अलावा जेकी काठियुनि जी वाढी थिए थी, जेकी ॿेलनि जी वाढी थिए थी, उन में जेकी से डिपार्टमेंट जी नाइली जे करे उहे ॿेला कटिजी विया ऐं कटिजी रहिया आहिनि, जेके हाणे 70 हेक्टेयरनि खां बि वञी घटि बचिया आहिनि। तंहिं करे
हिकु तरफ़ त जेको तो ॿेला ख़तमु थी रहिया आहिनि, ॿी तरफ़ त इहो हाणे जेकी तूफ़ाननि जो ख़तरो आहे सो वधी रहियो आहे ऐं हर साल इन्हनि ॿेलनि ख़तमु थियण खां पोइ हर साल तक़रीबन जेको सो तूफ़ान जो ख़तरो थिए थो, पर अलाह जो फज़ल आहे जे उहो तूफ़ान टरियो वञनि। जेकॾहिं इहे ॿेला बि ख़तमु थी विया ऐं मज़ीद जेकी वधीक ॿेला न पोखिया विया इंडस डेल्टा में ऐं जेको दरिया जो पाणी वक़्त सिर न मिलियो त पोइ इहे ॿेला ख़तमु थी वेंदा ऐं असांजी जेकी कराची आहे, साकरो आहे, घोड़ाबारी आहे, जाती आहे, गोलारची आहे, बदीन आहे, शाह बंदर, इहे जेकी शहर आहिनि इन्हनि खे ख़तरो हमेशह रहंदो ऐं ख़तरो बि 99 वारो जेको तूफ़ान आयो उन खां वधीक जेको सो ख़तरो थींदो। छो उन टाइम ते अञा बि जेकी से ॿेला हुआ ऐं ॿेलनि में जेकी से उन जो बचा थी सघियो, पर हाणे जीअं लॻे थो त जेका हुकूमत जी नाहेली आहे, जेका डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट जी नाहेली आहे ऐं इन तरफ़ का तवजो कोन्हे त उहो चवंदा आहिनि त पोइ असांजो अब्दुल्ला शाह गाज़ी वेठो आहे या असांजो फलाणो पीर वेठो आहे, पोइ उन्हनि पीरनि जे बचाइण खां बि ॻाल्हि चढ़ी वेंदी। छो जे कुदरती आफ़तूं आहिनि ऐं उन्हनि में असांखे पंहिंजो एहतियात बि करिणो आहे। जेकॾहिं का बाहि ॿरे थी त असांखे उनखे जेको सो संभालणो पवंदो त इहा बाहि जेका सा वधी ऐं वधीक मुल्क न साड़े। तंहिं करे ज़रूरत इहा ॻाल्हि जी आहे त असांखे दरिया में पाणी ॾियो जेको वक़्त ते पहुचे ऐं इन्हनि जे तिमिर ॿेलनि जे पाड़नि ताईं पहुचे ऐं जेका उते उठ जेके उहे चरनि था या जेको उते वाढी थिए थी काठ जी उन ते बंदिश विधी वञे ऐं उन ते कंट्रोल कयो वञे ऐं नवां ॿेला जेकी से पोखिया वञनि। तंहिं करे जेकॾहिं इहो कमु न थियो त पोइ जेको सो ख़तरो रहंदो ऐं अलाह साईं जेको सो महिरबानी आहे असांजे सिंध जे मथां, ख़ासि जेको सो अलाह जा करम आहिनि जे हुन असांखे वधीक नेमतूं ॾिनियूं आहिनि, पर असीं केतिरनि जेको सो नेमतुनि जो शुक्रियो अदा करियूं रब पाक जो जे हेॾी सॼी सिंध सूंहं आहे, पर असां जेकॾहिं हथु वठी पंहिंजी सिंध खे तबाह कंदासीं, उनखे बर्बादु कंदासीं ऐं हुकूमत जेकॾहिं इन ते तवजो न ॾींदी त पोइ इहे हादसा थींदा। पोइ उहे ई ग़रीब माण्हू, उहे मुस्किन माण्हू उहे ई लुटिजंदा जंहिंजा लाश 99 में वणनि ते टंगिया पिया हुआ ऐं इहे जेके मंज़र वरी बि असांखे ॾिसणा पवंदा। तंहिं करे असां हुकूमत खां, सुप्रीम कोर्ट खां, आला अख़्तियारियुनि खां मुतालबो था करियूं त तिमिर जे ॿेलनि खे बचाइण लाइ फौरी तौर उपाउ वरिता वञनि ऐं हिते जे मक़ामी माण्हुनि खे उहा ट्रेनिंग ॾिनी वञे ताकी उहे ख़ुदि हिन जा मुहाफ़िज़ बणिजनि त हीअ हिन जी जेका सा वाढी न थिए, हिन जी अहमियत खां आगाह कयो वञे। ऐं तंहिं करे असां हिकु दफ़ो वरी बि ख़ुदि मक़ामी माण्हुनि खे बि अपील था करियूं त ख़ुदारा इन ते तवजो ॾियनि ऐं हुकूमत हर साल दरियाए सिंध में जेतिरी इंडस डेल्टा जी ज़रूरत आहे उन मुताबिक़ पाणी छॾे त इहे जेको असांजा कुदरती वसाइल आहिनि, ख़ुदि असांजो हेॾो वॾो मेगा सिटी कराची आहे उहो ख़ुदि हिट थींदो, पोइ जेको नुक़सानु थींदो पोइ रुअण पिटण मां कुझु कोन वरंदो। तंहिं करे हींअर ई उन्हनि जे लाइ फौरी तौर ते उपाउ वरिता वञनि। ठटे ज़िले जी साहिली पट्टी में तिमर जी तबाही जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे समाजी अॻवान अब्दुल्ला जत सां। साईं तव्हां ॿुधायो त कहिड़ा सबब आहिनि जो तिमर जी तबाही जा कहिड़ा सबब आहिनि? अदा ग़ुलाम हुसैन, तिमर जी तबाही जो जेको कारण आहे उहो जेको मिठो पाणी कोन पियो वञे इन करे असांजो इहो थियो आहे, नुक़सानु लॉस थियो आहे तिमर जो स्पेशली हिन में। ऐं उन खां पोइ इहो आहे त बाक़ाइदे का स्ट्रेटजी हुजे हुनजी पोखी जी या ॿी, उहा बि असां वटि एतिरी कान्हे का, या असांजो जेको कोस्टल फॉरेस्ट डिपार्टमेंट जेको आहे उहो बि एतिरो संजीदगी सां कमु कोन पियो करे जेतिरो करणु खपे। जीअं असांजा लोकल माण्हू जेके आहिनि उते इहो उन्हनि ते इहो ब्लेम आहे त उहे उठण सां वण खाराए उन्हनि मैंग्रूव्स तिमिर जा वण खाराए तबाह करे छॾनि, पर ईअं कोन्हे को। असांखे यादि आहे त असांजा अबा ॾाॾा उहे तिमिर पोखींदा हुआ सिर्फ़ु इन ई लाइ त असांजा उठ खाइनि ऐं तिमिर बि जीअनि ऐं असांजा उठ बि जीअनि। उन्हनि 100 एकड़नि में तिमिर लॻाया, उहे तिमिरनि जा ॿेला अॼु वरनि ॿेलनि जी सूरत में मौजूदु आहिनि। ऐं ताज़ो ई असांखे हिकिड़ो UNDP जे इस्तेमालु करण प्रोग्राम खां हिकिड़ो प्रोजेक्ट मिलियो हो जंहिं ते असांखे तिमिर जी एविसिना जेका आहे स्पीशीज़ आहे उन जा 1200 एकड़ लॻाइणा हुआ। असां मशाला 1200 खे छॾे करे 1600 एकड़ उते लॻाया ऐं उहो अॼु बि हिकिड़ो तव्हांखे घाटे ॿेले जी सूरत में तव्हांखे नज़र ईंदो।
तव्हां ॿुधायो त जेका दरिया सिंध जी ख़ासि तौर ते इंडस डेल्टा जी तबाही आहे उन जा कहिड़ा सबब आहिनि? इंडस डेल्टा जी तबाही जो मेन सबबु त इहो आहे त डाउन स्ट्रीम पाणी कोन पियो वञे। अगरि पाणी वञे हा त उते जो जानी कुझु ॿियो हो। अॼु खां तव्हां 15 साल अॻु ॾिसो न त असांजी इंडस डेल्टा वारो इलाइक़ो जेको हो उहो जन्नत हुई ऐं हितां मखण ऐं खीर जेके वाफ़र मिक़दार में वेंदा ऐं को भाॻियो जेको आहे उहो मखण जा पैसा कोन वठंदो हो, चवंदो हीअ असांजे लाइ गार आहे या बेइज़ती असांजी बेइज़ती आहे। ऐं अॼु उते माशाल्लाह कुझु ई कान्हे। तिमर जी जेका तबाही थी आहे उन में सरकारी इदारनि जो ई कहिड़ो किरदारु आहे? छा उनखे बचाइण लाइ के उपाउ वरिता विया आहिनि? हा यकीनन जेकॾहिं जीअं असांजे पाड़ेसरी मुल्क में इंडिया में जेकी कुझु थिए पियो तिमर ते ईअं जेकॾहिं असां वटि थिए हा त ॾाढो बहितरु थिए हा। असां त जॾहिं लोकली माण्हू जेके आहिनि उहे तिमर लॻाइण लाइ अॻियां वधिया त असां जॾहिं पंहिंजो फॉरेस्ट डिपार्टमेंट जे चीफ कंज़र्वेटर निसार पंहिंजो वॻण सां मिलियासीं त हू त चवे पियो त भई तव्हां ईअं कोन था लॻाए सघो। भई छाजे लाइ? असां त तिमर लॻायूं था, असां कटियूं त कोन था। त हू चयो त न असांजी परमिशन इंतिहाई ज़रूरी आहे। भई तव्हां भले परमिशन ॾियो असां लॻायूं था। त हू चवनि था भई न न इहा ॻाल्हि सम्झ में न आई त हिन छाजे करे जेको आहे असांखे रोकियो। असां त हुनखे असांजे चए ऐं FIR कढाईंदुसि तव्हां ते। भई कहिड़े ॾोह में? असां त मैंग्रोव कटियूं कोन था, असां त लॻायूं था ऐं तव्हां असां ते FIR छा लाइ कटाईंदा? पोइ मूं हुनखे हीअं चयो, मूं चयो आहे मोहम्मद अली मलकाणी जे केआरएफ आहे ऐं सुभाणे पंहिंजो माण्हू वठी लहंदुसि, वण लॻाईंदुसि, तव्हां भले असांखे FIR कटाए असांखे कुझु कराइजो। ऐं असां वञी उते जेको आहे त पंहिंजे हिसाब सां न को प्रोजेक्ट हो या न कुझु ॿियो हो, सिर्फ़ु इन लाइ त जीअं असांजा उठ बचनि ऐं तिमरनि जो जान आबाद रहे। ठटे ज़िले जे साहिली पट्टी में तिमर जी तबाही जे हवाले खां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त मक़ामी समाजी अॻवान आरब ख़ासि किले सां। साईं तव्हां ॿुधायो त तिमर जी तबाही जा कहिड़ा सबब आहिनि? साईं हाणे ॻाल्हि इहा आहे त ठटे ज़िलो जेको असांजो आहे ऐं बदीन ज़िलो जेको आहे इहो सॼो कोस्टल बेल्ट आहे। सरासरी पाकिस्तान में जेको आहे सो ईरान जे बॉर्डर खां वठी 1400 जे क़रीब 1300 तक़रीबन जेको आहे सो कोस्टल बेल्ट आहे, जंहिंमां 400 खां 500 किलोमीटर जेको आहे सो आहे असांजो ठट्टो ऐं बदीन। इन्हनि में हुन पासे खां इहो सपोर्टेड आहे त पहाड़ी इलाइक़ा आहिनि ऐं असांजे जेको एरिया आहे जंहिंमें ठट्टो ऐं बदीन अचे थो इन में सामूंडी इलाइक़ो न आहे। इन करे इन जी सभ खां वधीक जेको प्रोटेक्शन हुई सा हुई तुमर जो वणु। हिन वक़्तु कंडीशन इहा आहे त मक़ामी माण्हुनि जेको आहे लावलीवुड जे करे उनजी बेरोज़गारी जे करे उनखे काफ़ी उनखे डैमेज कयो, उनखे वटियो ऐं हुननि पंहिंजो ज़ाती पाण नुक़सानु कयो आहे। उनखां अलावा ख़ासि करे जेको आहे सो गवर्नमेंट जी जेका उन ते बेध्यानगी आहे उन जे करे जेको तुमर जेको आहे मुकमल तबाह थी चुको आहे। हाणे हिन वक़्तु कंडीशन इहा आहे त तुमर न हुअण जे करे तक़रीबन साइक्लोन जो ख़तरो वधी वियो आहे, छो त हिन वक़्तु समुंड तमामु चाढ़ ते आहे ऐं सी राइज़ तमामु मथे आहे, गर्मी पद वधियलु आहे। इन जे करे पाणी तमामु घणो अॻियां अची वियो आहे। ठटे तेलके ज़िले जा हिकिड़ो तेलको खारो छाण त सॼो तबाह थी वियो आहे। उन खां गॾु साकरो तेलको आहे, घोड़ाबारी तेलको आहे, उनजो बि अधु हिसो जेको आहे सो समुंड खाई वियो आहे। हाणे उन में तुमर जो किरदारु जेको आहे सो तमामु घणो अहम हो, जो तुमर अॻे छा हूंदो हो त तुमर जेको साइक्लोन ईंदा हुआ उनखे रोकींदो हो त जंहिं ॻोठ में तुमर जो बेलो अॻियां अची थो वञे त उहो ॻोठु साइक्लोन में बचा करे थो वञे। उते पाणी ज़्यादा नथो पइजे, उते तूफ़ान नथो पइजे, पर जिते तुमर बिल्कुलु तबाह थी वियो आहे उहे ॻोठनि जा ॻोठ इन साइक्लोन में तबाह थी था वञनि। त हाणे सभ खां वधीक ज़रूरत इहा आहे त तुमर लॻायो वञे, पर हिन वक़्तु हालत इहा आहे त उन ते को बि जेके बि गवर्नमेंट जी तरफ़ां अदारा ठहियल आहिनि या जेके बि आहिनि उहे बिल्कुलु ख़ाली कागज़ी कार्रवाई आहे ऐं को बि उन ते कमु कोन पियो थिए। ऐं इन कमु न थियण जे करे सॼो साहिली पट्टी ठटे जी बदीन जी जेकी बि आहे तबाह बर्बाद थी वई आहे। इहा हक़ीक़त आहे। तव्हांजे ख़्याल में त दरिया सिंध में पाणी न अचण जे करे तुमर जे वारे खे नुक़सानु पए थो आहे? ज़ाहिर दरिया सिंध जंहिंमें असांजो जेको आहे सो तक़रीबन 8000 खां 10000 क्यूसिक जेको आहे सो उनखे पाणी छॾिणो आहे डाउन कोटली डाउन स्ट्रीम मां।
हाणे उहो पाणी न अचण जे करे त ज़ाहिर आहे उनजो जेको आहे समुंड जो पाणी अचे थो, छो त मिठो पाणी जेको आहे समुंड जे पाणी खे पुठियां धिकींदो आहे। ऐं उन खां अलावा तुमर में जे वणनि में जेको ब्रीडिंग थिए थी, उन में साने जी आहे, मच्छी जा काफ़ी क़िस्म जेके आहिनि उन जी ब्रीडिंग जेका थींदी आहे उहा बि उन तुमर जे वणनि जे पाड़नि में थींदी आहे। त हाणे जेके तुमर न आहे त असांजो मच्छी जो नस्ल जेको आहे सो बि तबाह थी रहियो आहे। उन सां गॾोगॾु त उते जे माण्हुनि जी जेके माहीगीर आहिनि, मच्छी तबाह थिए पई त उन्हनि जी जेका लावलीवुड उहा बि ख़तमु पई थिए। ऐं पोइ लावलीवुड ख़तमु थियण जे करे नतीजो इहो थो निकिरे त हू तुमर जे वण खे कटीनि था। त अहिड़ियूं का बि लोकल लेवल ते बि के गवर्नमेंट जे तरफ़ां अञा ताईं अहिड़ियूं के कम्यूनिटियूं न ठहियूं आहिनि त तुमर जे वण खे कटाई खां रोकियो वञे ऐं उनखे जेको आहे बचायो वञे। 8 खां 7 क़िस्म जेके हूंदा हुआ तुमर जा, उन मां हाणे 1 2 4 वञी तुमर जा क़िस्म बता आहिनि। इहा पोज़ीशन आहे सॼी। त सिंधु दरिया जी बहाली कीअं मुमकिन आहे, ख़ासि तौर ते इंडस डेल्टा में जेकी तबाही आई आहे उहो कीअं मुमकिन आहे बहाल थी सघे? कहिड़े हवाले सां बहाली कीअं मुमकिन आहे? सही, उन बहाली त वॾो सबबु इहो आहे त हिन वक़्तु तव्हां ॾिसो केॾी रौनक अची वई आहे। हीअ अॼु तारीख़ आउं सम्झां थो 10 ॾींहंनि खां वठी पर दरिया में तमामु फस्ट क्लास पाणी अचे पियो। 10,000 जी जॻह ते 20 खां 30,000 क्यूसिक पाणी हले पियो। हाणे अहिड़ो जेकॾहिं 10,000 न पर जेकॾहिं 8,000 क्यूसिक बि हले त ज़ाहिर रुगो 91 जो जेको ठाह आहे उन ते अमल कयो वञे त बि तमामु घणो फ़र्क़ु अची वेंदो ऐं असांजे माण्हुनि जी ख़ुशहाली थींदी, असांजे इलाइक़े जे माण्हुनि जी, उन्हनि जे जेके रहण वारा हर माण्हू ख़ुशि थींदो। ऐं तुमर जो जेको वण आहे उनखे बि सपोर्टेड मिलंदी। ज़ाहिर मिठो पाणी ईंदो इंडस डेल्टा में त सपोर्टेड थी वेंदो हलियो, त इन सां बिल्कुलु वॾो फ़र्क़ु अची सघे थो। जी नाज़रीन, मक़ामी माहिरनि, समाजी अॻवाननि ऐं हितां जे मक़ामी माण्हुनि जो ख़्यालु आहे त तिमर जी तबाही जो कारण इंडस डेल्टा में पाणी जो न अचणु आहे ऐं इन लाइ उन्हनि जो मुतालबो आहे त इंडस डेल्टा में तकड़ी बुनियादुनि ते पाणी छॾियो वञे त जीअं तिमर जे वण जी बहाली थी सघे ऐं इंडस डेल्टा में जेके माण्हू रोज़गार कनि पिया, जेके माण्हू ज़रिए मुआश कनि पिया, उनजो कारोबार, उनजो रोज़गार पूर्ण बहाल थी सघे। कैमरामैन फारूक जान सां गॾु गुलाम हुसैन ख्वाजा, ब्यूरो टाइम, ठठू।